एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भैया, कर्ण जइसे दानी। जोन पहिरावा हे, तेला दूसर मन प्रेरणा समझथे, है ना? जैसे फिलहाल हम अयोध्या धाम गे रहेन, जेमे हमर प्रोग्राम से पहली, तो वहाँ के मन ह, अमेरिकन मन आए रहिसे, बहुत दूर दूर से आए रहिसे, जहाँ हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा है ना, तो ओला देख के जानिस कि ये मन छत्तीसगढ़िया है, तो हमर भी कोई पहचान है। दूसरा देश से भी आए रहिसे वहाँ, तो दूसरा मन ह ओकर मन कर फोटो खिंचाय, लेकिन ओमन हमर मन कर फोटो खिंचाइस। तो कहीं न कहीं हमरो छत्तीसगढ़ में वो बात है। पहिली मैं सुमरौं गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरौं दाई, ये महेश ला या, दूजे सुमरौं दाई, ये महेश ला या। ओकर सही नइ हे दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई ये दे जी। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, छत्तीसगढ़ से जुड़े हर कला संस्कृति ल लेके जेन जेन कलाकार मन छत्तीसगढ़ ल बढ़ाए के काम करथे, आगे बोली भाखा बर काम करथे, वैसने कलाकार मन बर हम आप मन ल परिचय करवाथन, उनकर साथ मुलाकात करवाथन। ऐसे कलाकार के पास आ हन, जे छत्तीसगढ़ के जाने माने भरतरी गायन करथे, जेकर नाम हवे हेमलता पटेल जी। अउ आज हमर साथ में हवे अउ पूरा बढ़िया सुघर गोठ बात ला करबो। त हेमलता पटेल जी, आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ है भैया। हाँ, जय। मन एक ठन छोटे से गीत के माध्यम से अपन परिचय देते हमर संगवारी मन ल पूरा। हाँ, मंचीय प्रस्तुति में सबले पहले हमन हा परिचय देथन। अच्छा। ओकर बाद कथा प्रसंग ला बढ़ाथन, तो प्रस्तुत करत हूँ। बालोद जिला यौसी कोसा मोर गाँव, बालोद जिला यौसी कोसा मोर गाँव, मोर गाँव के दुलौरिन बेटिया हेमलता, मोरे नाव गा बने सुन ले, बने सुन ले मोर दीदी ओ भैया भरथरी, मेहा गाथौं बने सुन ले। जी, बहुत सुघर। हेमलता जी, आप मन भरथरी ये गायन कतेक उम्र ले करत हो आप मन ह? हमर कार्यक्रम ला अभी प्रस्तुतिकरण देवत साल भर होइस भैया अभी। अच्छा। 2024 मा करे रहेन, 24 मार्च के, और 2024 से चालू करे रहेन, 2025 में होइस हावे। हमर 150 प्रोग्राम होइस हे साल भर में। अच्छा, एक साल में 150 प्रोग्राम? हाँ, 150 प्रोग्राम होइस हे। और पहली मंचन दे रहेन हमन ह हमर किकिरमेटा गाँव में, तो बस वहीं से चलत हे, ते ह 150 हो गए। मन के शादी अभी हाल ही में होए हे ना? हाँ। शादी बर गाड़ा गाड़ा बधाई हो। धन्यवाद हे, धन्यवाद भैया। अच्छा, वो आप मन के मतलब मिस्टर का करथे? ओहा हमर भरथरी कार्यक्रम के बेंजो मास्टर हरे। अच्छा, साथ में आप मन लोक कला हाँ, और खेती किसानी घलो करथे, टाइल्स वाला मिस्त्री घलो हरे। अच्छा, त ये आप मन भरथरी गायन, मतलब कौन ला देख के ऐसे रुचि आइस कि मोला ऐसे गायन करना चाहिए? हाँ। ओकर बाद हर झन के प्रेरणा स्रोत रथे, तो सिर्फ गाना भर के रुचि देने वाला हमर आदरणीय मधुमाला कौशल जी हरे। अच्छा। अउ ओकर बाद भरथरी गायन प्रस्तुति में सबले पहली हमर आदरणीय स्वर्गीय सूरज बाई खांडे जी के ला, जेन ढोला मारू, चंदैनी और भरथरी गायन करे, तो सबले पहली ओकरे गीत ला सुने रहूँ। ओकर बाद हमर गांव में मात्र 5-10 मिनट के भरथरी प्रस्तुति होइस हे, जैसे जत्था कार्यक्रम तय। तो ओमे हमर आदरणीय रेखा जलक्षत्रिय गुरु माँ जी, जेकर सानिध्य में भी भरथरी ला सीखे हूँ मैं। पहली दो मंचन हमर बिना देखे, मतलब सीखे होए रहिसे, सिर्फ यूट्यूब के माध्यम से देखे रहे हूँ, प्रस्तुति दे रहे हूँ, तो ओला बहुत झन हा अच्छा पसंद करिसे, लेकिन अच्छा है, धन्य हो मैं ह कि जेन कहीं कहीं त्रुटि होत तेला बताइसे। ओकर बाद यहाँ रायपुर में आकार मेला लगिस हे, तेम प्रशिक्षण दिस हमर गुरु माँ ह। तो बस वही दोनों। पहली से कौन से गीत रहिस, मतलब भरथरी के जो आप मन गाए रहे हो, तेला गुनगुनाते हो? हाँ, सबले पहली हमन हा जैसे मंचन में भी प्रस्तुति देथों तो उही ल देथों, तो सबले पहली हमन हा गजानन स्वामी ला वर्णन करथन। ओकर बाद हमर आदरणीय स्वर्गीय सूरज बाई खांडे जी, रेखा जलक्षत्री, जेन भरथरी के कथा ला आगू भी, अभी तो वर्तमान में हमर अंतर्राष्ट्रीय वरिष्ठ गायिका हेबे रेखा जलक्षत्री, तो गुनगुनाए के प्रयास करथन। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरंव दाई, ये महेश ला या, दूजे सुमरंव दाई, ये महेश ला या। ओकर सही नइ हे दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई ये दे जी। ओकर सही नइ हे दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई ये दे जी। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवय हाथीसारी मा। घोड़ा रोवय घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवय हाथीसारी मा। मोर रानी दीदी महलों में रोवय, मोर रानी दीदी महलों में रोवय। मोर राजा रोवय दरबारी मा, दरबारी मा भाई ये दे जी। मोर राजा रोवय दरबारी मा, दरबारी मा भाई ये दे जी। बहुत सुघर आप मन के आवाज़ हे, बहुत सुघर भरथरी गीत हे। मैं एक सवाल मैं पूछना चाहूँ, काबर कि अभी के जो जमाना हे, सोशल मीडिया के जमाना हे, अउ अइसन जमाना में सबको रील बनाना अउ बहुत सारा, मतलब, अलग थोड़ा दिशा हे, लेकिन आप मन के एमा कइसे रुचि आइस? अब शुरू से ज़्यादा साज सज्जा अइसन में ज़्यादा ध्यान तो नहीं रहिस हे। अच्छा। और समय के साथ परिवर्तन जरूरी हे। और वैसे रील बनाथे तो बिल्कुल हमर पारंपरिक जोन हे, वो में रील बनाए अच्छा चीज हे, है ना? लेकिन आज के मन, हाँ, थोड़ा अर्ध गलत है ना, हाँ। तरीका से बनाथे। हाँ, वो समझने वाले ऊपर हे, है ना? और हमन ला भी ध्यान देना हे कि हमर वेशभूषा, हमर पहिरावा का हे। छत्तीसगढ़ में हावन अउ छत्तीसगढ़ के पहिरावा ल भुला जाबो त बेकार हे ना, कोई मतलब नहीं हे। काहे हमर जोन पहिरावा हे तेला दूसर मन प्रेरणा समझथे, है ना? जैसे फिलहाल हम अयोध्या धाम गे रहेन, जेमे अच्छा। हमर प्रोग्राम से पहली, तो वहाँ के मन ह अमेरिकन मन आए रहिस हे, बहुत दूर दूर से आए रहिस हे, जहाँ हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा हे ना, तो ओला देख के जानिस कि एमन छत्तीसगढ़िया हे, तो हमर भी कोई पहचान हे। वेशभूषा देख के पहचान। हाँ, वेशभूषा देख के पहचान रहथे कि एमन छत्तीसगढ़ के। अच्छा। और ऐसे हमर छत्तीसगढ़ में जैसे गे रहेन, दूसरा देश से भी आए रहिस हे वहाँ, तो दूसरा मन ह ओकर मन कर फोटो खिंचा, लेकिन ओमन हमर मन कर फोटो खिंचाइस। तो कहीं न कहीं हमरो छत्तीसगढ़ में वो बात हे, है ना? और जहाँ तक कि जानबे कि छत्तीसगढ़ के गाना सिर्फ छत्तीसगढ़ वाले मन नहीं सुने, दूसर देश के मन, दूसर राज के मन घलोक सुनथे। तो यही ला आगे बढ़ाओ, अच्छा चीज ला आगे बढ़ाहू तो अच्छा नाम बनही, अच्छा काम बनही। तो अभी के युवा पीढ़ी वाले मन हा ये मार्ग से भटकत जावत हे। बात तो सही। अउ आप जम्मो झन से महू माफी मांगत हों, काबर कि मैं भी अपन, नहीं तो आप है ना, अभी घर में तो हाँ, तो अभी फिलहाल में अभी सामान मोर कर उपलब्ध नहीं हे, तेकर सेती नहीं तो मंचीय प्रस्तुति में काहे कई बार देखबे कोसा के साड़ी, है ना? हाँ। देख, हमन छत्तीसगढ़ के गीत संगीत प्रस्तुत करत हन, त ज्यादा अच्छा लगही कि हमन हा छत्तीसगढ़ी वेशभूषा में जाए, है ना? तो वही बढ़िया रुपया माला पहुंची सब देख के प्रस्तुति देथन। और अभी के मन हा छत्तीसगढ़ी बोले घलोक नहीं, हाँ, मतलब लजाथे। लजाथे। कई जगह कोई ल बोलबे ना तो छत्तीसगढ़ी ल बोले बर थोड़ा सोचत रथे, तो सोचना नहीं है, हमन छत्तीसगढ़ में रथन तो छत्तीसगढ़ ला बढ़िया गोठिया सकथन, है ना? कई झन मन सोचथे का लगथे पता नहीं भाई कि काबर ना छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोलैया कम, हिंदी बोलैया ज्यादा हो गए। और समय के साथ साथ अभी चलत हे तेकर हिसाब से हिंदी बोलना जरूरी है। हम मानत हन कि अंग्रेजी बोलना भी जरूरी है, लेकिन ओकर साथ साथ लइका मन ला छत्तीसगढ़ी घलोक सिखाओ, बस यही चाहत हन ना। हाँ। आप मन ये मंचीय कार्यक्रम दे बर मतलब कहाँ कहाँ तक गे हो? मंचीय प्रस्तुति तब 150 में पूरा मैं हम आसपास के पूरे जिला ल घूम डरे हन, है ना? छत्तीसगढ़, हाँ। छत्तीसगढ़ के बाहर मतलब कहाँ? नहीं, वो तो बाहर तो बाहर अभी नहीं लगे। हाँ, ये कोंडागांव मसोरा गे रहेन जो यही माथे शायद ना, और गरियाबंद गे रहे हन, हाँ। छुरा गरियाबंद, और इधर तहन रायपुर साइड होथे, सारंगढ़, मुंगेली, ये सब अइसन गांव चल दे हन। आप मन के जैसे कार्यक्रम होथे त का नाम से होथे, मतलब मंच का नाम से होथे? हमर कार्यक्रम के नाम है लोक चिन्हारी संस्था भरथरी, ग्राम सिकोसा के नाम से। अच्छा। हाँ। और जैसे कोई कोनो संपर्क करना चाहे तो ओकर बर नंबर वगैरह कुछ? और सबले पहली हमर यूट्यूब चैनल में डला है सीजी भक्ति बेल्हारी कार्यक्रम ह, तो ज़्यादातर वही में चलत हे और वही में हमर संपर्क सूत्र घलोक हे। अब वैसे तो कार्यक्रम में जाथन तो विजिटिंग कार्ड रखे रहथन हमन ह, हाँ। है ना, जैसे संपर्क नंबर दो कहिके, और पोस्टर भी लगे रहथे हमर, तो वहाँ से ले लेथे नंबर, और हमर रखे रहथन अपन जैसे संपर्क सूत्र तेला देथन। अच्छा, एखर कार्यक्रम के मेन संचालक कोन करथे? संचालक अभी कोई नहीं चुने हों, काबर कि हमर भरथरी के अभी पंजीयन नहीं होए हे। अच्छा। तो जैसे भी हमर मार्गदर्शन के रूप में हमर बड़े पिताजी मन हे, दो झन हे, एक हारमोनियम मास्टर हे, नाम बता देते। और ओकर नाम हे हमर श्रीमान भीषम पटेल जी, और हमर रागी हावे एकदम सबले ज़्यादा, तो वो काहे वो दोनों झन के बीड़ा उठाए हन ज़्यादा, तो बाकी सब झन के कलाकार जब तक नहीं रही तब तक सहमति नहीं हो सके। लेकिन अगर मैं नहीं गए हों या फिर रागी नहीं गिस तो बहुत बड़े हो सकथे। बेंजो वाले के जगह दूसर ला सकथन, आर्गन वाला दूसर ला सकथन, लेकिन रागी अउ मोर काम ऐसे हे जेमे कोई शायद नहीं आ पाही, तुरंत नहीं आ पाही, है ना? हाँ। तो ओकर भी महत्वपूर्ण भूमिका हे श्रीमान दीनबंधु साहू जी, जुनवानी के रहवइया हे। फिलहाल ओला अभी बुलाए रहे तो, लेकिन थोड़ा आप जल्दी आ गए, है ना? कार्यक्रम हावे आज अभनपुर खिलोरा म हावे। अच्छा। तो वो आहीच, आए बर हावे। अच्छा, आप मन के रंग बने कतना झन कलाकार रथो आप मन? हमन ह अभी भरथरी कार्यक्रम में 11 कलाकार हवन। दो तो हमन ह रागी अउ मैं हूँ, ओकर बाद नृत्य पक्ष के दो झन हे लइका मन ह, और बाकी वाद्य कलाकार। अच्छा, हमन बहुत सारा ऐसे संगवारी मन हवे, जेन मन अभी नवा पीढ़ी के मन हरे, ते मन भरथरी का हे, ओहू ला नहीं जाने। अच्छा। है ना, छत्तीसगढ़ी बोली भाखा बर बोले बर तो लजाथेच। हाँ। लेकिन ये भरथरी का हे, पंडवानी का हे, ओहू ला अच्छे से नहीं जान पाए। तो हमर संगवारी मन ला थोड़ा सा एक विस्तार से बता देते, भरथरी मतलब का होथे? जैसे पंडवानी में पांचों भाई पांडव कथा ल बताथे ना, वैसने ये राजा भरथरी के कथा गढ़ उज्जैन कहात लागे, जेमे रानी रूपदेही कहात लागे, तेकर एको झन लोग लइका नहीं रहाय। तो वही कथे ना, दुख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोई, है ना? तो वो हा अर्जी गुहार लगाथे जगदम्बा कर जाके, जेमे सुंदर अकन ओला आशीष रूप प्रदान होथे, सुंदर अकन राजा भरथरी, जेन जन्म लेथे, जन्म से ही ओकर करम में लिखा जा रहिथे कि 12 बरस के बाद राजा भरथरी योगी होही। अच्छा। वो हा छोटे से ही वो योगी होही कि बता देथे ना, ओकर बाद 12 साल पूरे से पहिली राजा भरथरी के बिहाव होना, बिहाव के बाद सोन के सेज के टूटना, एक राजा के कथा हे ओहा। अउ गोठियाहूँ त बिक्कट अकन हे। हमर तो कथा उरके नहीं एक दिन में। अच्छा। बहुत सारा कथा हे ओमे, बहुत दो तीन जगह बहुत ज्यादा भेद हावे ओमे कि 12 साल पूरे से पहले ओकर शादी कर देना बहुत छोटे उम्र में, है ना? अब पहली के जमाना में तो मजबूरी कहे लागे, है ना? हाँ, पक्का। है ना? जोरंधा बिहाव कहे ओला छत्तीसगढ़ में कि भाई अगर बड़े हे तो बहिनी घलो शादी कर दिया जाए, साथ ही साथ। अब पहली बाल विवाह टाइप के प्रथा घलोक रहा है। अब इसने में छोटे में राजा भरथरी के बिहाव कर दिए गिस, फिर 12 साल के नहीं हो रहिस, राजा भरथरी के बिहाव होइस, सोन के पलंग के टूटना, ओकर बाद सवाल के जवाब पूछे बर अपन सारी रानी पिंगला कर जाना, पिंगला के साथ जन्म लेना, ओकर बाद सोन के पलंग टूटे के राज ला बताना, बहुत लंबा हे कथा हा। अच्छा। है ना? ऐसे आप मन कार्यक्रम देवा जाथो त मतलब कतना घंटा कार्यक्रम रहिथे? कार्यक्रम हमर 3 घंटा के रथे। 3 घंटा। और कोशिश ये रथे कि वैसे बजट ला तो समय दे के बनाए जाथे, है ना? तो कोशिश रथे कि कथा ल पुरोया जाए, है ना? काहे कई बार मांग आ जाथे आगे दर्शक मन से कि कथा ल बढ़ाया जाए, ऐसे करके। तो रोज के रात जागना है ना, तो हमू मन हा कोशिश रथे, काबर कि ये भरथरी कथा ल ज्यादा नहीं सुनाए कोई, ऐसे करके। अच्छा। तो सुनाए के प्रयास करथन पूरा। भरथरी कार्यक्रम बर मतलब कैसन कैसन कार्यक्रम में आप मन ला बुलाथे? ये छट्ठी वगैरह में भी होथे कार्यक्रम? हाँ, अब मोला लगथे भरथरी शायद कथा ये में छट्ठी कार्यक्रम में नहीं होत रहिसे, है ना? नहीं होत रहिसे। हाँ, पहली मोला लगथे भाई, अब होत रहिसे तो बहुत अच्छी बात है। पंडवानी होवय, पंडवानी होवय, अतका महू सुने हंव, अउ भरथरी नहीं सुने रहे हंव। हाँ। तो एक बार हमन हा रामायण में गए हन, तो रामायण से को पता चलिस कि भरथरी घलो गाथे हमन ला। तो एक बार मौका दिसे भरथरी प्रस्तुत छट्ठी घर में, मतलब हमर मन के 40-45 कार्यक्रम के रहिसे। अरे। हाँ। अच्छा। सम्मेलन मंच के गिनहूँ ते तो 170-80 पूरा पार हो गए हे। और छट्ठी कार्यक्रम में सबसे ज्यादा प्रोग्राम दे हैं। अच्छा। अभी आज घलोक जाबो ते छट्ठीच कार्यक्रम हरे। अरे। हाँ। बहुत बढ़िया है। कैसन कथे कि ऐसन दिन में शुभ काम में रामायण होना जरूरी है। जरूरी है। है ना? तो बिल्कुल वहू बात सही है कि रामायण तो कई घर ना हमर प्रोग्राम करे से पहली रामायण करवाथे। हाँ। हाँ। और कई झन मन हा घर के शुद्धि तो है कि के पहली करवा डरथे, नहीं पाछू करवाथे। और हमर कार्यक्रम ला रात्रिकालीन कार्यक्रम रखथे। अच्छा। हेमलता जी, अब हम आप मन से पूछना चाहबो कि मतलब आप मन के अउ आगे का सपना हे कि आप मन ला का बनना हे ये भरथरी गायन के? अब जे बीड़ा ल उठाए हन, है ना, छत्तीसगढ़ के धरोहर ल बचाए के प्रयास सब झन कथे मोला करे हे कि अउ अपन आप ल त अभी अतना परिपूर्ण नहीं माने हों ना, अभी मैं पूरा सीखे नहीं हों, है ना। हाँ ना, जियत भर ले कोई हा सब चीजें नहीं सीख पाए, है ना। तो जैसे अभी हमर कार्यक्रम चलत हे, आशा करबो अउ भगवान के कृपा रहे ते हमर ऐसी कार्यक्रम चलत रहे, काबर कि हमर ससुराल पक्ष से भी कोई रोक टोक नहीं है कार्यक्रम बर, जैसे भी अपन घर देखो लेकिन कार्यक्रम भी चलाओ, ऐसे। अउ हमर संगवारी मन ला का गीत प्रस्तुत करना चाहो? हाँ, बिल्कुल। अब भरथरी, आप बताओ ना, का प्रस्तुति देवं? आप मन के जो अभी बिकट वायरल चलत हे गाना भरथरी गायन, जे बिकट यूट्यूब मन में, इंस्टाग्राम में, तेही ल गा देते। भुइयां म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। भुइयां म सोना जमय नहीं, मोती लोरे न डार, बारंबार हीरा नइ आवय। बेटा दुखे म वो मानुष चोला ये ना चले आथे दीदी, सुन ले भगवान, ये दे शोभा बर नहीं तो जावत हे, नहीं तो जावत हे भाई ये दे जी। ये दे शोभा बर नहीं तो जावत हे, नहीं तो जावत हे भाई ये दे जी। ये वाला फेमस चलत हे हमर गीत ह। अच्छा, और विदाई लेथन तो हमन ह कहीं कहीं जोड़ के अब संगवारी और हमर आदरणीय कविता वासनिक जी के गीत पता ले जा गाड़ी वाला, ये गीत मन के बहुत मांग होथे। अच्छा। हाँ, ये गीत मन ला प्रस्तुत करथन और बीच बीच में कहीं भजन वजन घलो गाथन। मतलब जैसे पब्लिक की डिमांड। हाँ, ऐसे मतलब हर डिमांड ला पूरा नहीं करन, कहे कई ठन में हमन आप मन के जो भरथरी के अंदर में थोड़ा बहुत आवत हे। जैसे गुरु गोरखनाथ बाबा जी हे, जेकर कथा चलथे हमर में, तो हमन बूझो बूझो गोरखनाथ, जेन ह हमर आदरणीय सीताराम साहू जी के लेखनी गीत हे, तो ओला प्रस्तुत करथन। और सोहर, राजा भरथरी के जनम में सोहर बताथन। राजा भरथरी के शादी होई तो जतना हमर छत्तीसगढ़ में नेंग जोग होथे बिहाव के, ओला दिखाथन। ओकर बाद विरह गीत हावे, है ना, काया खंडे गे चोला माटी के हे राम, ओला प्रस्तुत करथन। एक बार मोला का हे चोला माटी के गीत है ना, बिकट पसंद है, एक बार मोर बर गुनगुना देते हो। महूँ ल बहुत प्रिय हे गीत ह। अगर कोई शोक कार्यक्रम में अगर गे हो ना, तो कहीं न कहीं अपन आप में भी बहुत ज़्यादा दुख हो जाथे। हाँ, ये चोला माटी के बहुत सुंदर गीत हे, जेला हमर आदरणीय सावित्री कहार जी के मुखाग्र से सुने हंव। चोला माटी के ये राम, अउ एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के हे हो। हाय विधाता माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। द्रोणा जइसे गुरु चले गे, कर्ण जइसे दानी गा भैया, कर्ण जइसे दानी। बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी गा भैया, रावण कस अभिमानी। चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम। कउनो रहिस ता कउनो राहे, फेर आही सबके पारी गा भैया, आही सबके पारी। काल कोनो ला छोड़े नहीं, राजा रंक भिखारी गा भैया, राजा रंक भिखारी। चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के हे राम, चोला माटी के ये राम, एकर का भरोसा, चोला माटी के ये राम। बहुत सुग्घर हे दीदी, आप मन ये गीत ला गाए हो। अउ ये गाना, मतलब ये गीत में सचमुच ऐसे दर्द छुपे हे कि जेन भी सुनथे ते मन पूरा एकदम दिल दहल जाथे। हाँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, आप मन अपन बहुत कीमती समय देव हमन आप ला भी धन्यवाद है भैया, काबर कि यूट्यूब के माध्यम से ही हरे जेन हमर प्रचार प्रसार होवत हे और हमर जोन कार्यक्रम हावे तेन चलत हे। और जैसे गोठ बात करना है, गोठ बात से सीख मिलथे हर कोई, है ना, कि कैसे कैसे संघर्ष करिस होही। तो बिल्कुल आप ला भी धन्यवाद है, आपके चैनल वाले मन ला। और हमर भैया के यूट्यूब चैनल लाइक करहू, सब्सक्राइब करहू और वीडियो मन ला शेयर करहू भैया। जी, बहुत सुग्घर। ठीक। त संगवारी हो, हम हेमलता पटेल जी के संग आज गोठ बात ल करे हन। आप मन ल कइसे लगिस, एक बार जरूर कमेंट करके बताहू। अउ आप मन अइसने भरथरी गीत गायन में बहुत प्रसिद्धि उपलब्ध करो, अइसने हमर चैनल के माध्यम से आप मन ल धन्यवाद हे। हाँ। अउ त ठीक है संगवारी हो, अइसने वीडियो देखे बर हमर चैनल जरूर सब्सक्राइब करू अउ अपन संगी साथी मन ल जरूर शेयर करो। त ठीक है, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।